जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल आपने मन कुशल मंगल हो गए। तो चलो, बहुत दिन कर इंतजार रहे कि किताब पर काम होत रहे और बाजार में कब उपलब्ध हुई, ये भी एक सवाल रहे। तो अब बाजार में उपलब्ध हो जाए नागपुरी व्याकरण, जो आपने मन देखा थी स्क्रीन में लागल है। और एखन रांची कर कुछ बाजार मार्केट में कुछ दुकान मन में उपलब्ध हो चुकी है। इससे आपने मन जाके खरीद सके ना, और ख़रीद के ज़रूर फ़ोटो शेयर करवाएं जैसे। और अगर किताब अच्छा लगे तो ज़रूर आपने मन बताब कि कैसन लागलक, और प्रयास करब कि और जगन किताब पहुँचे। बहुत बगरा दाम तो नखे, पहले भी बताया है कि कर दाम 150 रुपया है। और 150 रुपया में देखल जाए आजकल तो बहुत कम ही है रेट। और कम रेट इस चलते रखल जाए है कि अपने मन के आसानी से उपलब्ध हो पारे, ई वजह से राखी 150 रुपया एकर दाम है दुकान मन में। और अपने मन जाए के खरीद सके ना, बहुत अच्छा मैटर एकर में बनाल जाए है। आपने मन देखबे तो हमके लागेल कि पसंद आवी। कुछ अगर माइनर कहीं पे ऐसा लागी मिस्टेक उस्टेक या कुछ ऐसा, तो आपने मन हमके यूट्यूब के माध्यम से कमेंट करके बता सके ना। और संगे संग अगर कोई विषय वस्तु के नहीं समझ में आवी तो आपने मन जरूर कमेंट करके बताब, और उकर पे हमरे क्लास लेवब। आपने मन के बताब कि का लेसन राखल जाए है, कर पीछे कर का तर्क है, पूरा विस्तार से बताए कर प्रयास करब। तो चलो हम थोड़ा सा चर्चा करें कि कहाँ कहाँ एक किताब उपलब्ध है एखन, कहाँ कहाँ हम दे ही रांची में। और बहुत जल्दी और बहुत जल्दी और जगह भी ये किताब उपलब्ध होगी। संगे संग प्रयास करे लायक कि अपने मन के जो व्याकरण में दिक्कत हुए उके भी अब शुरू करब, चूँकि किताब लाने के चलते थोड़ा व्यस्तता बगरा हो जा रहे और ये वजह से थोड़ा सा वक्त लागत रहे। तो चलो बताइए ले कि रांची में बजरंगी बुक स्टोर है जे थड़पकना में है। थड़पकना बजरंगी बुक स्टोर में आपने मन के मिल जाए। प्रिसा में मिल जाए। ये ओल्ड और न्यू बुक बेचेला जेल रोड जो है प्लाजा चौक कर पास। गुड्डू बुक स्टोर है जे ओल्ड और न्यू बुक बेचेला, नया पुराना किताब बेचेला। संगे संग Rana old and new book store है, ये भी बजरंगी से तनिक आगे बढ़ब तो वो आसपास में मिली। जेल मोड़, जेल रोड जेके कह सकिल जे न्यूक्लियस मॉल जाए वाला जो रास्ता है वो जगह मिली, अपने मन को उपलब्ध हो जाए। ये भी है प्लाजा चौक कर पास। संगे संग किराली बुक स्टोर है, किराली किराली बुक स्टोर है, ये भी जेल चौक के आसपास में है। वो भी जेल मोड़ जायक वाला रास्ता में अपने मन के मिली। जेल जो मोड़ है उकर में जायक वाला प्लाजा चौक कर पास ही है। और अग्रवाल बुक स्टोर जो विशेश्वरी स्टडी के पास है, अग्रवाल निकोलियस मॉल बट से जाब तो अग्रवाल बुक स्टोर है जे विशेश्वरी स्टडी और उड़ान I S academy कर जे है वही आसपास में है। बहुत कोई आपने मन जाना तो पाए। बाकी और जगह भी जैसे एक दो दिन में लोहरदगा बटे, मांडर बटे, गुमला बटे, चान्हो ये बटे प्रयास रही, खूंटी बटे भी प्रयास रही कि आपने मन के किताब बहुत जल्दी उपलब्ध हो जाए। जैसे जैसे बेरा मिलते जाए अपने मन के उन्हें पहुंचाते जाओ। और दूसरा बात ये कि अगर आपने मन के किताब अच्छा लागी, अगर बेस लागी तो आपने मन किताब के लिए छुआ मन के रिकमेंड करे के चाहिए अगर बढ़िया लागी तो। और दाम कर हिसाब से भी बहुत ज़्यादा नखे, मैटर बहुत अच्छा देवे कर प्रयास के रही। और अपने मन कर प्यार और विश्वास के साथे चूँकि बहुत लंबा समय से जुड़ल ही, तो हम चाहे ही कि आपने मन जगह ये किताब पहुँचे और आपने मन नागपुरी कर बेहतर अध्ययन कर सके ना। और स्कूल ये किताब सबसे इम्पोर्टेंट क्या है कि जे भी हो एखन कर जैसन थोड़ा सा स्थिति तो गड़बड़ होलक जे पी एस सी के मामले में कहे ना, लेकिन अब तो ओके तो कैसे कहल जाए एखन तो हम ओकर पे ज़्यादा कमेंट नहीं करे पा रहे थे तो। लेकिन खास करके जैसे जे एस सी कर जितना भी एग्ज़ाम है, चाहे स्कूल स्तर कर जितना परीक्षा मन होएल, चाहे स्कूल में जे मन छुआ मन पढ़े ना, 6 से लेकर जे 12 तक कर छुआ मन पढ़े व्याकरण, उकर लिए बहुत इम्पोर्टेंट है, बहुत सरल शब्द में देवल है। संगे संगे कॉलेज स्तर कर जे छुआ मन पढ़े ना, कॉलेज में जैसे बीए कर, एमए कर जे छुआ मन पढ़े ना, वो मन ले बहुत उपयोगी है। संगे संग जेपीएससी कर ले भी बहुत उपयोगी है। अब जेपीएससी कर विषय में तो का कहल जाए, अब जे भी है, अगर अपने मन के अगर नागपुरी कोई राखे चाहे ना तो किताब एक बार देख सके ना, नहीं तो फिर अपने मन स्वतंत्र हैं, जे भी राखे के इच्छा है वो रख सके ना। दूसर बात है कि जे जेएसएससी कर जितना भी एग्जाम हुए, जैसे सीजीएल से संबंधित हो या पुलिस से संबंधित हो या कोई भी एवरीथिंग, कोई भी, चाहे एखन माध्यमिक आचार्य वाला है, सहायक आचार्य से संबंधित जो भी परीक्षा मन है, चाहे जेटेट का वाला आयोग वाला समय में ले होगी, उकर ले भी बहुत उपयोगी होगी, ऐसा हमार उम्मीद है, विश्वास है। तो चलो अपने मन किताब कर एक बार ज़रूर रिव्यू देव, और अगर हमके टैग करे के चाहे ना, अगर भेजे के चाहे ना, तो फेसबुक में भी भेज सके ना, इंस्टा में भी नागपुरी गोइट के नाम से है, फेसबुक में योगेश कुमार महतो का नाम से हमारा आईडी है, और यूट्यूब में भी आपने मन कमेंट के संगे संगे ज़रूर भेज सके ना। और जब भी होगी तो आपने मन से हमारे लगातार आप भेटाव, यह उम्मीद और विश्वास के साथ आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।